सकलें प्रभुया जनपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा। थौं नं जि छिकपिन्थाय् न्ह्यःने परमेश्वरयागु वचन ज्वनाः वयाच्वनागु दु। न्हियान्हिथं झीसं परमेश्वरयागु वचन ब्वनेगु, परमेश्वरयात महिमा बीगु, वय्कःयाके बिन्ति यायेगु याना हे वयाच्वनागु दु। थौं देश विदेशं थीथी थासं थ्व युट्युब च्यानलपाखें परमेश्वरयागु वचन स्वयाच्वंपिं सकसित नं थौंयागु थ्व ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौं जिं छिकपिन्त परमेश्वरयागु वचन यशैया 32 अध्याययागु 8 पद ब्वनाः न्यंके त्यनागु दु। थन थथे च्वयातःगु दु, तर भिंपिं मनूतय्सं हनेबहःगु ज्यायात योजना दय्की, अले हनेबहःगु ज्या याना तुं च्वनी। आमेन। झीपिं भिं कि मभिं, बांलाः कि मलाः, झीसं थःम्हं थःत दुवाला स्वये नं माः। अय्जूगु निंतिं यदि झीपिं भिंपिं बांलाःपिं खःसा, झीसं बांलाःगु हनेबहःगु ज्या झीसं यानाच्वनी धकाः धर्मशास्त्र बाइबलय् च्वयातःगु दु। परमेश्वरं धार्मिकताया राज्य थापं याइबलय् वय्कलं हे दक्व चिजत झीगु निंतिं भिंगु भिंगु चिजत बियादी। परमेश्वरयागु राज्य झीगु दथुइ दु। परमेश्वरं झीत ग्वाहालि यानादीगु दु। अय्जूगु निंतिं न्हियान्हिथं झीसं परमेश्वरयात नुगःया भेटी छायेमाः, परमेश्वरयात धन्यवाद बीमाः, वय्कःयाके बिन्ति प्रार्थना यायेगु याना तुं च्वनेमाः धकाः धर्मशास्त्रय् च्वयातःगु दु। थौं जिं छिकपिन्त विशेष रूपं थ्व धार्मिकताया राज्यया बारे छुं छकू थ्व यशैया सफूतिपाखें कनेत्यनागु दु। स्व, छम्ह जुजुं धार्मिकतां राज्य यानादी, अले शासकतय्सं न्यायलं शासन यानादी। थुपिं मनूत फय्पाखें शरण कायेगु थाय्, अले ग्वःफय्पाखें सुपिलीगु थाय्, मरुभूमिइ लः दुगु खुसि व गंगु मरुभूमिइ तग्वःगु ल्वहंया किचः थें खः। अबलय् स्वइपिनिगु मिखा हाकनं तिसी मखु, अले न्यनीपिनिगु न्हाय्पं नं न्यनी। बिचाः मयासें ज्या याइपिनिगु नुगलं थुइकी, अले बांलाक खँ मल्हाःम्हय्सिनं थुइकी, अले बांलाक नवाइ। मूर्खम्ह मनूयात हाकनं गुबलें हनेबहःम्ह मनू धकाः धाइ मखु, न त मभिंगु ज्या याइपिन्त हे हनाबना याइ, छाय्धाःसा मूर्ख मनुखं मूर्ख हे जक ज्या यानाच्वनी, अले वयागु मन मभिंगु ज्याय् लाः वनी। अय्जूगुलिं वं अधर्मयागु जक ज्या यानाच्वनी। हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, थौं झीसं थ्व इलय् तसकं हे थाकुगु इलय् थ्व मभिंगु ई थें झीत जुयावयाच्वंगु दु। थ्व संसारय् यक्व हे मभिंपिं मनूत नं दु। अय्जूगु निंतिं सकलें प्रभुया जनपिन्त इनाप यानाच्वना। झीगु दथुइ झीगु जीवनय् नं अज्याःगु मभिंगु ज्यात वयाच्वन धाःसा झीसं याये मज्यू। झीत परमेश्वरं छु या धकाः धयादीगु दु, व झीसं यायेमाः। अय्जूगु निंतिं सकलें प्रभुया जनपिन्त जिं इनाप यानाच्वना। दुःख कष्टय् झीपिं लानाच्वंगु जुइफु, झीपिं समस्याय् लानाच्वंगु जुइफु, तर झीसं परमप्रभु परमेश्वरयात म्हस्यूगु कारणं यानाः परमेश्वरयाके बिन्ति यायेमाल, परमेश्वरयाके प्रार्थना यायेमाल, परमेश्वरयागु वचन ब्वनेमाल, अले वय्कःयात बीमाःगु महिमा झी सकलें मिलय् जुयाः बीमाल धकाः धर्मशास्त्रय् च्वयातःगु दु। थौं भिंपिं मनूतय्सं हनेबहःगु ज्या यायेगु योजना दय्की। अले मभिंपिं मनूतय्सं नं मभिंगु हे ज्या यायेगु योजना दय्कादी, दय्की। अय्जूगु निंतिं झी हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, झीसं भिंगु व हनेबहःगु ज्या यायेगु निंतिं परमेश्वरं झीत ल्यःगु खः। अय्जूगु निंतिं झीपिं सकलें मिलय् जुयाः परमेश्वरयात महिमा बीगु लागि झीपिं हनेबहःगु ज्या झीसं याना वनेनु धकाः जिं इनाप यानाच्वना। सकलें प्रभुया जनपिन्त हानं छकः जिं इनाप यानाच्वना। झीगु दथुइ जूवःगु थ्व महामारीपाखें झीपिं बचय् जुइगु निंतिं परमेश्वरयाके न्हियान्हिथं प्रार्थना यायेगु लागि इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु प्रभुया जनपिन्त। थौं जिं छिकपिन्त धयागु वचन बांलाक थुइकादिसँ। भिं व मभिं झीसं ल्यये फु, अले बांलाः अले बांमलाः व झीसं ल्यये फु। अदनया बगैँचाय् आदम व हव्वायात शैतानं छले याः थें यानातुं झीगु जीवनय् नं थ्व संसारयागु खँ, मभिंगु खँ छले यानाच्वंगु दु। अय्जुयाः थ्व मभिंगु व बांमलाःगु खँ यानाः मनूत तसकं सिना वनाच्वंगु दु। झी प्रभुया जनपिन्सं थ्व तसकं हे थुइकेमाः। न्हियान्हिथं मनूत सिना वनाच्वन। न्हियान्हिथं मनूतय्सं मभिंगु ज्या याना वयाच्वन। आः थ्व मभिंगु ज्या धइगु ला छिसं सि हे स्यू। बांमलाःगु, तसकं परमेश्वरयात मयःगु, अले थ्व संसारय् नं तसकं ग्यानापुगु ज्या चाहिँ झीगु दथुइ जुयाच्वंगु दु। अय्जुयाः सकलें प्रभुया जनपिन्त थः सजग जुइमाल, थः होश यानाच्वनेमाल। अले थन परमेश्वरं झीत छु बी, छु मबी धाःगु खँयात थ्व संसारय् झीसं दुवाला स्वयेमाल, जाँच यायेमाल। अले भिंगु खँय् जक झीपिं जुयाच्वनेगु निंतिं परमेश्वरं झीत ल्ययादीगु खः। परमेश्वरयात आराधना यायेत, परमेश्वरयात प्रशंसा यायेगु निंतिं, परमेश्वरयात धन्यवाद बीगु निंतिं जक झीत परमेश्वरं ल्ययादीगु खः। अय्‌जूगु निंतिं जिं सकलें प्रभुया जनपिन्त इनाप यानाच्वना। थौंयागु थ्व यशैया 32 अध्याययागु 8 पद झीसं ब्वना। अन परमेश्वरं धार्मिकतां राज्य याये धकाः धयादीगु दु। तर थ्व हे खँयात झीसं नुगलय् वाला स्वयेमाः। तर भिंपिं मनूतय्‌सं हनेबहःगु ज्या यायेगु योजना दय्‌की। तर मभिंपिं मनूतय्‌सं नं मभिंगु हे ज्या यायेगु योजना दय्‌की। अले भिंपिं मनूतय्‌सं हनेबहःगु व भिंगु ज्या याना हे च्वनी। अय्‌जूगु निंतिं छि भिं कि मभिं अथवा थ्व फुक्क खँ न्याय याइम्ह ला परमेश्वर हे खः। तर अथेसां नं झीसं थ्व संसारय् भिंगु व मभिंगु ज्या निथिं दु। व निथिंत नं झीसं यानावनीगु निंतिं झीगु जीवनपाखें परमेश्वरयागु महिमा यानावनीगुपाखें झीसं कुतः याना तुं च्वनेमाः। यक्व यक्व सुभाय् दु। परमेश्वरं झीगु जीवनय्, सकसिगु जीवनय् आशिष, अनुग्रह, कृपा तयादीमा। थौंयात परमेश्वरयागु वचन थन हे तये। प्रभुं छिकपिं सकसित नं अनुग्रह यानादीमा। झी छत्वाः प्रार्थना याये। स्वर्गय् च्वनादीम्ह परमप्रभु परमेश्वर, छिगु महिमा जुइमा। छिगु नांयात जिमिसं ल्ह्वनाच्वना। थ्व इलय् जिमिसं यशैयाया सफुती ब्वना थें नातं प्रभु, भिं व मभिंया बारे जिमिसं बांलाक थुइके फयेमा। थ्व संसारय् प्रभु, गुलि नं मनू खँय् दुःखय् लानाच्वन, गुलि नं मनूत कष्टय् लानाच्वन, वय्‌कःपिन्त छिगु ल्हातय् तये प्रभु। आः थौं बिन्ति यानाच्वना प्रभु। थ्व गुलि नं जिमित दुःख, कष्ट, पीडा, महामारी दु, व पाखें जिमित बचय् यानादिसँ। जिमिसं मभिंगु याये म्वालेमा, भिंगु जक ज्या यानाः छि प्रभुयात महिमा बियावने फयेमा धकाः बिन्ति प्रार्थना यासें थ्व युट्युब च्यानल स्वयादीपिं सकलें प्रभुया जनपिन्त नं छिगु ल्हातय् तसें थ्व फुक्कं बिन्ति प्रार्थना छायाच्वना येशू प्रभुयागु पवित्र नामय्। आमेन। यक्व यक्व सुभाय् दु थौंयागु थ्व वचन न्यनादीगु लागि। प्रभुं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। जय मसीह।